धोरां बीच धण्यां री ओ धाम, कळू में बाबो परगटिया। धोरां बीच धण्यां री मोटी धाम, कळू में बाबो परगटिया। परचो साचो धण्यां जुग माए, धोरड़ा में जन्म लियो। परचो साचो रे ए धण्यां रो जुग माए रे राम। परचो साचो रे धण्यां रो जुग माए, धोरड़ा में जन्म लियो। धोरां बीच धण्यां री मोटी धाम, ए कळू में बाबो परगटियो। बामण घर में जन्मिया ज्ञानी हेमाराम, दासुत राम नारायणा प्रथम करूं प्रणाम। मिनखा जलमें सुफल हो जाए, नेचे सूं जिणे नाम लियो। धोरां रे बीच ए धण्यां री धाम रे, ए कळू में बाबो रे परगटियो। गांव झोरड़ा रे मायने नागौर जिला में हरिराम जी महाराज हुआ। देखो, आज हरिराम जी रा एड़ा परचा है, सांप खायोड़ो मरे नहीं। और हरिराम जी रो जोरदार मेलो लाग्या करे है। कई यात्री लोग दुखी सुखी उठे हरिराम जी महाराज रे पधारे। सुणो भाइयो, आ जलम कथा हरिराम जी महाराज री। देखो, हरिराम जी महाराज रो कीकर जलम हुयो। केवे, बामण घर में जलमिया ज्ञानी हेमाराम। तासुत राम नारायणा प्रथम करूं प्रणाम। ब्राह्मण घर में जलम हुयो किनो? हरिराम जी महाराज रो। आज भी हरिराम जी रे नाम सूं आप तांती बांध दो, हाप खायोड़ो कदे ही नहीं मरे। तो कई केवे, तासुत राम नारायणा प्रथम करूं प्रणाम। अरे मिनखा जलम सुफल हो जाए, नेचे सूं जिण नाम लियो। धोरां है बीच धणी री धाम, हरिराम बाबो प्रगटियो। डोकरे रा कलजुग में एड़ा परचा है, बांड की परड़ खाओ न भले ही कालियो खाओ न भले ही पीलियो खाओ, नाम लेवता ही कान फड़फड़ावणा ही पड़े उन्हें। उठतो ही जयराम जी री करे हीदी। हरिराम जी डोकरे रा एड़ा चमत्कार है। कई केवे, देखो, तो ए केड़ा केड़ा हुआ हरिराम जी रे जका आगला पीढ़ी में हा, राम नारायण जी न, हेम जी न, ए महाराज संत कैसा? धर्म धुरी परमात्मा रे सब बातों में नेक। धर्म धुरी धर्मात्मा जी सब बातों में नेक। अरे नारायण सा जगत में रे, ए पुरुष कोनी रे बीरा एक, धोरां में बाबो हरि राम प्रगटियो। धोरां बीच धण्यां री मोटी धाम में, ए कळू में बाबो प्रगटियो। हकरी खावे आपरी सुंदर भाव विचार, हकरी खावे आपरी सुंदर भाव विचार। अरे भगति करे भाव सूं रे, ईश्वर रो रे आधार, कळू में बाबो परगटियो रे, धोरां बीच धण्यां री मोटी धाम, धाम। धोरां बीच धण्यां री मोटी धाम, ए कळू में बाबो परगटियो। केवे, देखो, धर्मधुरी धर्मात्मा और धर्मधुरी धर्मात्मा सब बातों में नेक, हेंगी बातों में नेक आ, नारायण सा जगत में करोड़ों में नर एक। छोड़ सकल जगत रो मोह जाल, आयो सो हर रो नाम लियो। केवे नारायण जी एड़ा भगत आ ब्राह्मण, उठे हरिराम जी पधारिया, वे भगवान रा भगत आ। धोरां बीच धणी री हरिराम जी री धाम, कलजुग में बाबो प्रगटियो। कई जणा ने हरिराम जी महाराज परचा दिया। भाइयों, हरिराम जी महाराज रो जको प्रेम सूं नाम ले ले, वाकई उणरो कार्य सिद्ध हुया करे है। कलजुग में आज भी नागौर जिला में झोरड़ो गांव है, उठे हरिराम जी महाराज रो बड़ो मेलो लागे। कई केवे, हकरी खावे आपरी। और सुंदर भाव विचार, जके आदमी रो भाव सुंदर हो जावे, किने प्रति द्रोह नहीं होवे, दुश्मनी नहीं होवे। और भक्ति करे है भाव सूं, ईश्वर रो आधार, भक्ति करे और सिर्फ ईश्वर रो ही आधार राखे, वो संसार में श्रेष्ठ यानी चोखो आदमी होया करे है। कई केवे, हरदम हृदय बसे भगवान, बैरागी जग में नाम कियो। अरे धोरां बीच धणी री है धाम, कलजुग में बाबो प्रगटियो। आगे कई केवे, देखो हरिराम जी केड़ा केड़ा चमत्कार दिखावे और कीकर नाम संसार में अमर हो जावे। नारायण घर जलमिया रे पांचू संत सुजान। एक एक सूं आगला रे किण विधे करूं रे बखाण, धोरां में बाबो परगटियो, धोरां बीच धणी री मोटी धाम। कलजुग में बाबो परगटियो। हरि राम जी, हरि राम जी, हरि राम जी। धोरां बीच धणियां री रे धाम रे हे जी। धोरां बीच ओ रे धाम, धाम। धोरां बीच धणियां री मोटी धाम, कलजुग में बाबो परगटियो। कई केवे, नारायण, नारायण घर जलमिया। कुण? हरिराम जी महाराज रा पिताजी आ नारायण जी, दाईमा जाति रा ब्राह्मण हा, बड़ा भक्त हा और वे नेक हा। नारायण घर जलमिया, पांचू संत सुजान, एक एक सूं आगला, किण विध करूं बखाण। पांचू सिमरत देव स्वरूप, पूजायो जग में। देखो गांवड़ियो, झोरड़े जैसो छोटो गांव नागौर जिला में, एक भगत हुआ एक सती ने, जगत सारा एक चंद्रमा नौ लख तारा। एक सती होवे वो जगत ने पूजा दिया करे। तो इणी प्रकार राजस्थान मारवाड़ री धरती में हरिराम जी महाराज मारवाड़ री धरती ने पूजा दी, काले रो खायोड़ो, सर्प खायोड़ो कोई नी मरियो। धोरां बीच धणी री मोटी धाम, कलू में बाबो प्रगटियो। तो हरिराम जी महाराज रा जका गुरु हा, उवारो कई नाम हो? गुरु सिरदारा राम जी रे आसू बस्ती राम जी। गुरु सिरदारा राम जी रे आसू बस्ती राम। अरे मोहन मांगी लाल जी रे जोगी साधु रे जाणे, कलू में बाबो रे परगटियो। धोरां बीच धणी री मोटी धामे, कलू में बाबो परगटियो। धोरां बीच धणी री हो ए राम, धोरां बीच में धणियां री ओ धामे, कलू में बाबो रे परगटियो। कई केवे, गुरु सिरदारा राम जी, आसू बस्ती राम। गुरु रो नाम सिरदारा राम जी किने हरिराम जी महाराज रा जका गुरु हुआ, वांरो सिरदारा राम जी नाम हो, आसू बस्ती राम ए भाई हुता, मोहन मांगीलाल जी, साधु योगी राम, मूर्त रूप में ब्रह्म संजीव निर्लोभी हरि गुण गाय रह्यो। अरे धोरां बीच धणी री है धाम, कळयुग में बाबो प्रगटियो। तो आगे कई केवे भायां, ध्यान लगान हुणो। हरिराम जी महाराज री कथा है। हाप खायोड़ो जको जीवतो होवे, कानां रा कीड़ा झड़े, कान ओछा होवे तो बध जावे, नाक कम होवे तो लंबो हो जावे। ए हरिराम जी रा परचा भले प्रतिज्ञा कर लीजो, बोको होवे तो पाछा दांत को आवे नी। कई केवे, देखो सुणो ध्यान सूं आप। कळजुग रा प्रगट देवता हरिराम जी महाराज। जगपालक मालिक सुणी रे करुणा भरी पुकार। जगपालक मालिक सुणी रे करुणा भरी पुकार। अरे बाबो आयो जगत में रे, ये भूमि उतारण रे भारे, कळयुग में बाबो रे प्रगटिया। धोरां रे बीचे धणी री मोटी धाम में, कळयुग में बाबो रे प्रगटिया। आया तीन लोक रा नाथ जी जी, धिन धिन वांरो नाम, धिन धिन कियो नाम। अरे कळयुग में बाबो परगटिया, धोरां बीच धणी री रे धाम में, कळजुग में हरिराम प्रगटिया। कई केवे, जगपालक मालिक सुणी करुणा भरी पुकार। किनी पिताजी री, हरिराम जी महाराज रा जका पिताजी भक्त हा। बाबो आयो जगत में भूमि हरण ने भार। आया तीन लोक रा नाथ, अरे धिन धिन धरती पर नाम कियो, धोरां बीच धणी री धाम, कळजुग में बाबो प्रगटियो। तो हरिराम जी महाराज मारवाड़ री धरती रे मायने कद पधारिया, कवि वर्णन करे, कई केवे, 1959 में रे सकल सुधारण काम रे। 1959 में रे सकल सुधारण काम। वीरा सकल सुधारण काज। आषाढ़ बदी तीज ने रे आया हरि तो समाजे, कळयुग में बाबो प्रगटिया। ये धोरां बीचे धणी री मोटी धाम, कळजुग में बाबो प्रगटिया। कई केवे, 1959 में सकल सुधारण काज, आषाढ़ बदी है तीज ने आया हरि समाज। माता चंदना बाई रा बड़ भाग, आनंद फूलां छाय रियो। मां रो नाम चंदना बाई हो, वे ही भक्त हा। भक्ति बिना सपूत बेटो नहीं जलमिया करे। जननी जने भक्त जन के दाता के सूर, नी तो रहीजे बांझड़ी मती गमाईजे नूर। मां आपरे पुत्र ने एड़े ने जलम देवे, इण धरती रे ऊपर चोखो काम करे, उत्तम कर्म करण जावे, जाणे रे बाद में भी इण संसार में आपरो नाम है वो अमर करण जावे, चोखा काम करण जावे। तो भक्ति बिना, महापुरुषां बिना ए कार्य सिद्ध नहीं हुया करे। कई केवे, धोरां बीच धणी री धाम, कळयुग में बाबो प्रगटियो। तो हरिराम जी महाराज चंदना बाई मां उवारे गर्भ सूं हरिराम जी पधारिया। तो कई केवे, घर घर में बंटी बधाइयां जी, शुभ घड़ी मंगलीक जी। घर घर बंटी बधाइयां, शुभ घड़ी मंगलीक। नर सूं तो नारायण भयो रे, कुल में नर पूजनीक, ए कळयुग में बाबो परगटिया। दिया। ये धोरा पीछे धणी री मोटी धामे, कळू में बाबो रे परगटिया। अरे धोरा पीछे धणिया री मोटी धामे, कळू में बाबो परगटिया। धोरा पीछे धणिया री मोटी धामे, ए कळू में बाबो परगटिया रे। धोरा पीछे धणिया री मोटी धामे, ए कळू में बाबो परगटिया। कई केवे, घर घर बंटे बधाइयां। हरिराम जी रो जन्म हुयो, घर घर में बधाई बांटण लागी। 1-1 किलो गुड़ बेचणो हरू करियो, ऊपर मिश्री तैयार, खोपरा तैयार, ए आंटिया मखाणा तैयार, हिंगोटे री हेवा और बूंदी तैयार, नागौर रा मालपुआ भेळा, वे ही खरीद लेन आया। कई केवे, घर घर बंटे बधाइयां, शुभ घड़ी मंगलीक। और नर सूं नारायण भयो, कुल में नर पूजनीक। अरे लागी हाथ पारसमण जाण, घर बैठा गंगा नहाई रियो। कोणे पिताजी घरे बैठा ही गंगा आ गई। धोरा रे बीच है धणी री धाम, नागौर कने झोरड़े में हरिराम बाबू प्रगट भयो। कई केवे, अरे हुलस हुलस हिवड़ो भरे रे हर्षित भया समाज। हुलस हुलस हिवड़ो भरे रे हर्षित भया समाज। ए हर्षित भया समाज। अरे मानो सगळा सुधरिया, अरे जलमे जलम रा काज रे, कलजुग में बाबो परगटियो। अरे धोरा बीच ए धणी री धाम, ए कलजुग में बाबो परगटियो रे। धोरा बीच धणिया री मोटी धाम, कलजुग में बाबो परगटियो। आ गावे घर घर आज रे देखो मंगलाचार। गावे मंगलाचार रे, आयो अवतारी सांवरियो, धोरा पीछे धणिया री मोटी धामे, कळू में बाबो रे परगटियो। ये धोरा पीछे धणिया री मोटी धामे, कलजुग में बाबो परगटियो। कई केवे, हुलस हुलस हिवड़ो भरे, हर्षित भया समाज। मारो हियो घणो खुशी हो, सारो समाज प्रसन्न हुओ। और हरिराम जी महाराज रो मां चेहरो देख विचार करियो, ए कोई अवतारी पुरुष है। मानो सगळा सुधरिया, जलम जलम रा काज, यानी जलम जलम रा जका काम हा, वे हेंगारे ही सुधर गया। हरिराम जी महाराज प्रगट होता ही, क्योंकि अवतारी हा। गावे घर घर मंगलाचार। अरे आयो अवतारी सांवरियो, घर घर में आनंद अपार है नागौर जिला मारवाड़ में। अरे धोरां बीच धणी री मोटी धाम, कळजुग में बाबो प्रगटियो। कई केवे भाई, जकां रा भाग होवे, उवां रे घरे ई एड़ा सतपुरुष घरे जलमिया करे। कई केवे, भाग जकां रा अरे वे भला, अरे जलमे बेटा सपूत रे, भाग भला जांरा तो देखो जलमे पूत सपूत। अरे करमहीण कुकरमियां जांरे जलमे चोर कपूत, कळयुग में बाबो परगटिया। अरे धोरां बीच धणी री धाम, कळयुग में बाबो परगटिया। धोरां बीच धणी री धाम, कळयुग में परगटिया। भाग वे कुण? एक तो भाग होवे भक्षण कर जावे खुद आदमी रो ई, उणने डुबो देवे। एक भाग एड़ो होवे भलो, जठे सपूत जलमिया करे। भाग भला जकां रे वे, देखो पूत सपूत। अरे कर्महीन और कुकर्मियां, पाप करने वाला, कुकर्म करने वाला, जांरे जलमे पूत कपूत। पछे औलाद ई वांरे एड़ी जलमी, गली गली में जावे जठी बाटा कंपनी रा बूट लोग तैयार लियोड़ा ऊभा रे। भाई जी ने अठी आवण दो। हाँ सा, कई केवे, भूंडा होवेला जगत में वाल, अरे जका नहीं हरि रो नाम लियो, जका प्रभु जी रो नाम नहीं लियो, जका रे भाई एड़ा पुत्र जलमेला कपूत, और जका भगवान री भक्ति करी है वांरे हरिराम जी जेड़ा सपूत पधारेला। अरे धोरां बीच है धणी री धाम, कळयुग में बाबो प्रगटियो। फिर कई केवे देखो, अब हरिराम जी महाराज रो अवतार होवे, कीकर प्रकार? प्रकार बिना, प्रकार किने केवे? देखो, कई प्रकार री भक्ति हुया करे। भक्ति है दो प्रकार री, एक तो सकाम, एक निष्काम, यानी बिना काम रे भाव हूं ईश्वर रो नाम लेवे, उवांरे एड़ा सपूत जलमिया करे। एक लालच हूं भक्ति करे के म्हारी मीराबाई जेड़ी आ जावे तो ठीक रेवे, मगर निष्काम भक्ति बिना फल नहीं मिलिया करे। कोई तरह रो विचार नहीं राखे, उवांरे ईश्वर खुद पुत्र बणन आ जाया करे। और अवतार हुआ है जगह जगह पर। हरिराम जी पधारिया, केवे, अरे आया रमतोड़ा हरि देखो राम नारायण घर में जन्म लियो। आया रमतोड़ा देखो हरि राम नारायण घर जन्म लियो। अरे आया रमतोड़ा हरि देखो राम नारायण घर जन्म लियो। देखो रमतोड़ा आया हरि राम नारायण घर जन्म लियो। उत्तम कुल पूजनी कहे, अरे भाई उत्तम कुल पूजनी कहे बामण दायमा जाण। उत्तम कुल में अरे आविया ही सोने री खाण। ये नारायण घर में जन्म लियो। अरे देखो आया रे मदन गोपाल, अरे हरि राम नारायण घर जन्म लियो। अब कहवे उत्तम कुल पूजनी कहे जगत में बामण दायमा जाण। दायमा जाति रा ब्राह्मण हा, उवांरे घरे हरिराम जी महाराज पधारिया। उत्तम कुल में उत्तम भलो रे, सर्व सोने री खाण। हरिराम बाबो प्रगट भया, नारायण जी रे घरे जन्म लियो। कई कहवे, माता गोद भरी मनड़े में हालरिया हुलराय। माता, ए माता गोद भरी मनड़े में हालरिया हुलराय। पलक पलक मुख कमल निहारे। ये हर्षे हर्षे सुख पाए, ये नारायण घर में जन्म लियो हरि राम जी। आया रमतोड़ा मदन गोपाल, नारायण घर में जन्म लियो। आया रमतोड़ा मदन गोपाल, नारायण घर में जन्म लियो। अब कई केवे, माता गोद भरी मनड़े में, हालरिया हुलराय, पलक पलक मुख कमल निहारे, हर्ष हर्ष सुख पाय। नारायण घर में जन्म लियो, माँ बड़ी खुशी है। आहा हा, म्हारे घर में एड़ा आज कोई अवतारी पुरुष जलमिया है। तो माँ बड़ी राजी हुई, कई केवे, बोलो हरिराम जी महाराज की। आहा, हरिराम जी महाराज रा देखो केड़ा केड़ा परचा भाई जगत में। बड़ो आनंद आवेला हरिराम जी रा भजन सुणने में। कान रा कीड़ा झड़ जाई, कान री ठेठी तका तक निकल जाई, माँ जमे हुयोड़ी है देखो। हाँ सा, अरे वाकई हरिराम जी रा एड़ा चमत्कार है। अरे नागौर जिले में झोरड़ो गांव है, उठे बड़ो भारी मेलो लागे हरिराम जी महाराज रो। कई केवे, आ मात हिंडावे पूत पालणे काळजिये री कोर रे, मात हिंडावे पूत पालणे काळजिये री कोर। अरे भाई काळजिये री कोर। अरे सुरता लागी रहे लाल में, सुरता लागी रहे लाल में। अरे धन में जिया चित्ती चोर, ये नारायण घर में रे जन्म लियो। देखो आया रे मदन गोपाल, नारायण घर में जन्म लियो। माँ हिंडावे पूत पालणे काळजिये री कोर। माँ हिंडो देवे हरिराम जी महाराज ने। सुरता लागी रहे लाल में, ज्यूं धन में चित चोर। यानी धन में चोर रो चित रेवे, इणी प्रकार हरिराम जी महाराज री माँ ही उवारी सुरता आपरे लाल में लागोड़ी है। नारायण घर में हरिराम जी जन्म लियो। फिर कई केवे, आ नणद भोजाया मंगल गावे बांधे बांध रमाल रे, नणद भोजाया मंगल गावे बांधे बांध रमाल। कानदान हरि रा गुण गावे, कानदान हरि रा गुण गावे। अरे छोड़ सकल जंजाल, नारायण घर में जन्म लियो। देखो आया रे हरि राम आज, नारायण घर में जन्म लियो। हे वे परतापी जगत में, ये जिणरा मोटा भाग। वे परतापी जगत में रे जिणरा मोटा भाग। ये ईश्वर रा मोटा भाग। जाने कदे नी लागे दाग, हरि राम बाबो परगटिया। अरे आया रे कलजुग माई आज, नारायण घर में जन्म लियो। जग में अरे जस मिले जो भाग बिना, हुनर करो हजार। जस मिले नहीं भाग बिन रे, हुनर करो हजार। अरे मुक्ति जावे मूर्ख जो, ए बिन भगति रे आधारे, ए कलजुग में बाबा रे प्रगट भया। ए देखो आया रे हरि राम आप, कलजुग में बाबो प्रगट भया। कई केवे, अरे जस मिले नहीं भाग बिने, हुनर करो हजार, मुक्ति चावे जीव जो, बिन भक्ति आधार। जको जीव मूर्ख है, बिना भक्ति मुक्ति चावे। कई केवे, हरिराम जी महाराज रा देखो कीकर परचा हुआ, जस कुजस मिले कर्मा जोग, अरे राखे ज्यूं रेवे सांवरियो, ज्यूं भगवान राखे ज्यूं ज रेवणो है। अरे धोरां बीच धणी री मोटी धाम, कलजुग में बाबो प्रगटियो। कई केवे देखो आगे री वार्ता सुणो, हरिराम जी री ध्यान लगान हुणजो। कानां रा कीड़ा हेंग झड़ जाई जका है। कीड़ा कुण है? पाप है। काम, क्रोध, मद, लोभ, मोह, अहंकार। हाचने कोई कीड़ा थोड़ा ही बैठा है। कई केवे, अरे दाबी दबे ना दाबियां रे फैले समदा पार रे, दाबी दबे ना दाबियां फैले समदा पार। अरे किस्तूरी छानी कोनी रेवे रे, ए ताला जड़ो रे हजार, कलजुग में बाबो परगटिया। ए धोरां बीच धण्यां री मोटी धाम, कलजुग में बाबो परगटिया। परंपरा, अरे परंपरा अनुसार फिर भाई जिण विध रीति रिवाज, ए बीरा जिण विध रीति रिवाज। नामकरण संस्कार ज्यूं अरे होता, नामकरण संस्कार ज्यूं होता सभी समाज, कलजुग में हरिराम प्रगटिया। धोरां बीच में धणियां री मोटी धाम, कलजुग में बाबो प्रगटिया। धोरां बीच में धणियां री धाम, कलजुग में बाबो प्रगटिया। कई केवे, दाबी दबे ना दाबियां, फैले समदा पार। अरे किस्तूरी छानी नहीं रेवे, ताला जड़ो हजार। हजारों ताला जड़ दो, मगर किस्तूरी छानी को रेवे नी। तो इणी प्रकार हरिराम जी रो जको जस हो, वो छानो को रियो नी। करे तीन लोक में उजास, अरे सूरज कद बादल ओट रियो, धोरां बीच धणी री मोटी धाम। सूरज है, हजार बादल आडा आ जावे तो छुपे कोनी। इणी प्रकार हरिराम जी रो जस भाई छानो को रियो नी। हरिराम जी महाराज नागौर जिले में झोरड़े गांव में पधारिया, चारूं कानी बासना फैलण लागी, हरिराम जी रो जस होवण लागो। आगे केड़ा केड़ा हरिराम जी महाराज परचा देवे जका आप ध्यान हूं हुणजो। कई केवे, परंपरा अनुसार फिर जिण विध रीति रिवाज, अरे नामकरण संस्कार ज्यूं होता सभी समाज। हृदय आनंद उमंग अपार, अरे पंडित मुख उचार कियो, धोरां बीच धणी री मोटी धाम, कलजुग में बाबो प्रगट हुयो। कई केवे आगे देखो, आ जलवा पूजी जुगत सूं रे सकल सुधरिया काम, जलवा पूजी जगत सूं सकल सुधरिया काम। अरे भाई सकल सुधरिया काम। अरे काढ जुगां रा टीपणा, ए नाम दियो रे हरि राम, कलजुग में बाबो परगटिया। धोरां बीच धण्यां री मोटी धाम, कलजुग में बाबो रे परगटिया। कई केवे, जलवा पूजी जुगत सूं, अरे सकल सुधरिया काम, काढ़ जुगां रा टीपणा नाम दियो हरिराम। जोशी जाण लियो मन माई, अवतारी कुळ में जलमियो, धोरां बीच है धणी री मोटी धाम। कलजुग में बाबो प्रगटियो। जोशी जी महाराज तो उण दिन नाम दिरायो, उण दिन विचार कर लियो के अवतारी पुरुष है और म्हारो ही भलो हो जाई। हरि और फिर राम, हरि भी ईश्वर ने केवे और राम है जका आप जाणो ही जो सकल में व्यापक है ही। इण वास्ते हरि राम नाम दियो। आगे कई केवे, भूत परखियो पालणे रे भावी जीवण सार हो, पूत परखियो पालणे रे भावी जीवण सार। अरे बोझ मारसी भार सूं रे भूमि हरण ने ए तो भार, कलजुग में बाबो प्रगट भया। अरे धोरां बीच धणी री मोटी धाम में, कलजुग में बाबो प्रगटिया। कई केवे, पूत परखियो पालणे, भावी जीवन सार, जोग मारसी भार सूं। किने जको जोग में हरिराम जी महाराज पधारिया, भार कहणो धर्म रो, उण धर्म रे भार हूं हरिराम जी दुष्टां रो नाश कर देई, या हरसी भूमि रो भार। जोशी जोग घड़ी पुल देख, अरे नैणा तकड़ी सूं तोल लियो, धोरां बीच धणी री मोटी धाम, कलजुग में बाबो प्रगट भयो। आगे कई केवे, हरिराम जी री केड़ी सूरत है, देखो, प्यारी सूरत सेवणी जी, देखो सुणी नी और, ये बिरादे देखी सुणी नी और, बाल रूप हद मोवनी रे, अरे मानो थे तो नंद किशोर, कलजुग में बाबो परगटियो। ए धोरां बीच धणी री मोटी धाम में, कलजुग में बाबो परगटियो। कई केवे, प्यारी सूरत है सीवणी, देखी सुणी नहीं और, अरे बाल रूप हद मोवणी, मानो नंद किशोर, चंद वदन कमल दोय नैण, मनमोहन और मनड़ो मोहि लियो। अरे धोरां बीच है धणी री मोटी धाम, कलजुग में बाबो प्रगटियो। हाँ सा, हरिराम जी महाराज इण तरह सूं अवतार हो जावे। और देखो, पल पल बीते प्रेम सूं रे सुख संपत सब जाण, पल पल बीते प्रेम सूं संपत सुख, बीरा संपत सुख ने जाण। माता ऊभी पूत पर, माता ऊभी पूत पर रे पल पल वारे प्राण, कलु में बाबो परगटियो, धोरां बीच धणी री मोटी धाम, कलु में बाबो परगटियो, धोरां बीच धणी री मोटी धाम, कलु में बाबो परगटियो, धोरां बीच। कब उगे कब आथमे, करता कौन विचार, समय निकल जावे हाथ सूं रे, लागे कोनी बीरा वार, कलु में बाबो परगटिया। केवे, कब उगे कब आथमे, करता कौन विचार। अरे समय निकल जावे हाथ सूं, लागे कोनी वार। समय निकलता कोई वार नहीं लागे, यानी हरिराम जी री उम्र बढ़े। अरे कलजुग में बाबो प्रगटिया। दिन दिन सुखी समाज में बढ़त सवायो हर्ष। सुख सागर री लहर में बीत रिया ज्यूं बरस। भरियो तरियो सारो समाज सुख री घड़ियां में झूल रियो। धोरां बीच है धणी री मोटी धाम, कलजुग में बाबो प्रगटियो। हरिराम जी महाराज दिन दूणी रात चौगणी, उम्र बढ़ती जावे, केवे, दिन दिन दूणो चौगणो रे हरि करियो विस्तार। दिन दूणो भाई, अरे दिन दूणो भाई चौगणो रे हरि करियो विस्तार। बीरा रे हरि करियो विस्तार, बीरा रे हरि करियो विस्तार। अरे थड़ी करंता आंगणे पगल्या लीना धारे, कलजुग में बाबो प्रगटियो थोरा बीच ए धणी री मोटी धामे, कलजुग में बाबो रे प्रगटियो। अब कई केवे, दिन दूणी और चौगणो, हरि करियो विस्तार, थड़ी करंता आंगणे पगल्या लिया है धार। अरे तपधारी धणी मारो नाथ, मिल्या से भीतर खेल रियो। धोरां बीच है धणी री मोटी धाम, कलयुग में बाबो प्रगटियो। हरिराम जी महाराज बचपन रा देखो केड़ा केड़ा कार्य करे। अवतारी पुरुष आंगणे पधारिया, माँ बड़ी खुशी मनावे। आड़ोसी पाड़ोसी गांव रा हरिराम जी रो मुंडो देख देख सुख पावे। हाथ जोड़ना हरू कर दिया है कि ए कोई तपस्याधारी अवतारी है। ए बाप जी, हरिराम जी री जठी नजर दृष्टि पड़े, कोई रे शरीर में गड़बड़ होवे, पेट दुखतो होवे, कान दुखतो होवे, नाक दुखतो होवे, हाथ दुखतो होवे, पग दुखतो होवे, दृष्टि पड़ता ही ठीक हो जावे। लोग देखते ही विचार करे रे, कष्ट दूर होवे तो ए कोई अवतारी तो है ही ज। कई केवे, ठुमक ठुमक पगल्या धरे रे पग में पद्म रेख, ठुमक ठुमक पगल्या धरे रे पग में पद्म रेख। मात देख इचरज भई, अरे कुंकुरा पगल्या देख, कलजुग में बाबो परगटियो थोरा बीच में, धणिया री धाम कलजुग में बाबो परगटियो। कई केवे, ठुमक ठुमक पगल्या धरे, पग में पदम रेख, माता देख इचरज भरी, अरे कूंकू पगल्या देख। हरिराम जी रा कूंकू रा पगलिया, पग हामी देखे पदम रेख और कूंकू जेड़ो एक चिन्ह नजर आयो किने माने। माता मोद भरी मन रे माय, दौड़ी उठ हरि ने गोद लियो, धोरां है बीच धणी री धाम, कलजुग में बाबो प्रगटियो। तो हरिराम जी रो जस किण गायो? कई केवे, हरिराम जी महाराज रा आज भी परचा, कोई भी आप तांती यानी डोरो बांध दीजो पग रे, गले रे, अंगूठे रे, हाथ रे, हाप खा जावे जिने, वो नहीं मरेला। नागौर जिले में, राजस्थान में झोरड़ो गांव है, उठे हरिराम जी रो बड़ो भारी मेलो लागे। आज भी कई तरह रा परचा होवे, रात रात भर हरि कीर्तन होया करे और कई कवियां रो उठे सम्मेलन भी होया करे। कई केवे, कान कवि री बीनती रे सुणजो दीन दयाल, कान कवि री बीनती रे सुणजो दीन दयाल हो, कान कवि री बीनती रे सुणजो दीन दयाल। अरे गुण गाऊं हरि आपरा, अरे कर दो थे तो निहाल, कलयुग में बाबो परगटियो धोरां बीच में धणिया री धाम, हे धोरां बीच में धणिया री धाम। कलयुग में बाबो परगटियो धोरां बीच में धणिया री धाम। कई केवे, कान कवि री बीनती, अरे सुणजो दीन दयाल, गुण गाऊं हरि आपरा, कर दो पल में निहाल, नहीं और कोई आधार। सेवक री ओ कारज सारियो, धोरां बीच में है धणियां री धाम, कलजुग में बाबो प्रगटियो। हरिराम जी महाराज रो जन्म हो गयो है और हरिराम जी महाराज रा कवि गुण गावे। बाबो है तपधारी सकल चित चोर, आंगणिये में खेले बाबो नंद किशोर। बाबो है तपधारी सकल चित चोर, आंगणिये में खेले म्हारो नंद किशोर। बाबो है तपधारी सकल चित चोर, आंगणिये में खेले रे नंद किशोर। ठुमक ठुमक हरि नाचे रिझावे, एडी रे ठुमके, ठुमक ठुमक हरि नाच रिझावे, रुणक झुणक पग झांझर बाजे। ओ रुणक झुणक पग झांझर बाजे। एडी रे ठुमके घूंघर घाले है और, बाबो तपधारी रे सकल चित चोर। आंगणिये में खेले म्हारो नंद किशोर, आंगणिये में खेले म्हारो नंद किशोर। आंगणिये में खेले रे देखो नंद किशोर। बाबो तपधारी सकल चित चोर, आंगणिये में खेले म्हारो नंद किशोर। पदम रेख पग कुंकुरा पगला, चंद बदन मुख हिंगलू सा नखला। पदम रेख पग कुंकुरा पगला, चंदन बदन मुख हिंगलू सा नखला। आंगणिये में कामण गारो नैणा, रिझावे मन मोर। कामण गारो नैणा, ए कामण गारो, कामण गारो नैणा, रिझावे मन मोर। बाबो तपधारी देखो सकली चित चोर, बाबो तपधारी रे सकली चित चोर। आंगणिये में खेले म्हारो नंद किशोर, बाबो तपधारी सकली चित चोर। बाबो तपधारी रे सकल चित चोर, आंगणिये में खेले म्हारो नंद। कबहूँ के बाबो दड़बड़ी दौड़े, कबहूँ के गोरे सकली अंग मोड़े। कबहूँ के बाबो दड़बड़ी दौड़े, कबहूँ के बाबो सकली अंग मोड़े। नर लीलाधारी हरि चंदन चकोर, आंगणिये में खेले रे नंद किशोर। बाबो तपधारी हरि राम तपधारी सकल चित चोर, आंगणिये में खेले बाबो देखो चित चोर। तो इण प्रकार सूं हरिराम जी महाराज आंगणे में ठुमक ठुमक पग धरे और आपरी लीला दिखावे। अब हरिराम जी महाराज री उम्र बढ़ती जावे और देखो, शिक्षण काल में हरिराम जी महाराज कांई करे, वे परचा आप ध्यान सूं सुणो। इण तरह सूं हरिराम जी महाराज रो नारायण जी दायमा जाति रा ब्राह्मण, नागौर जिला में गांव झोरड़ में उठे तो जलम हो गयो है। अब आगे रा परचा हरिराम जी महाराज रा वे है जका आप सुणो। 3, 4, 6, 5 फिर जी हुआ 8-10 वर्ष। अरे अवतारी हरिराम जी रे, दुनिया ने दीना देखो दरस। कलजुग में बाबो परगटियो, धोरां बीच धणियारी मोटी धाम में। कलजुग में बाबो परगटियो। हाँ, तो केवे 3, 4, 6, 5 फिर हुआ 8-10 वर्ष। अरे अवतारी हरिराम जी दे दुनिया ने दर्श, माथे भायां री घणी मेहर, रमता जुगड़ो यूं बीत गयो। धोरां बीच है धणी री मोटी धाम, कलजुग में बाबो प्रगटियो, बाल गुवाला बीच में। अरे लीला करी जदुनाथ, जूं बाबो हरिराम जी साथीड़ा रे साथ। जैसे जदुनाथ यानी यदुनाथ भगवान कृष्ण जी बाल ग्वाला रे साथ में जकी लीला करी नी, यूं ही आज हरिराम जी नागौर जिले में बड़ा सुंदर लागे उण तालर री धरती में बाल ग्वाला रे साथ में। आयो रमणी करण धिन भाग, अरे साथीड़ा भेळो खेल रियो, धोरां बीच धणी री मोटी धाम, कलजुग में बाबो प्रगटियो। हरिराम जी केवे, कांई केवे, स्वामी भूरा भारती, भूराराम जी भारती महाराजा खोली एक पोसाळ, यानी स्कूल खोली। देखियो गांव रा टाबर है, बैठो कांई करूं, बूढ़ो आदमी हूं, बारकड़ी घणी याद कियोड़ी है, तो मैं म्हारा बच्चा ने ही पढ़ाऊं। हामी भूरा भारती खोली एक पोसाळ, पाटी ले हरिराम जी गया गुरां री साळ। हरिराम जी भी उठे पाटी लेन पधारिया पढ़ने रे वास्ते। माँ बापां देखियो कोई पढ़ावां, आ ठा कोनी तीन लोक री पाटी पढ़ियोड़ा है, हरिराम जी अवतारी है। छोड़ रमण रो साथीड़ा रो साथ, पढ़वा रे माथे जीव दियो। अरे धोरां बीच में धणियारी मोटी धाम, कलजुग में बाबो प्रगटियो। बोलो हरिराम जी महाराज की। कांई केवे, भारती जी केवे कक्को लिखो रे, बोल्या इस विध मांड। भारती जी केवे भाई कक्को लिख इण विध मांड। भारती जी केवे कक्को लिखो रे, बोल्या इस विध मांड। बारखड़ी हरिराम जी रे, पाटी मेरे पहली लीनी मांडे। हे कलजुग में बाबो परगटिया, धोरां बीच ओ धणियारी धाम, कलजुग में रे परगटिया। हाँ, तो हरिराम जी महाराज तो बारखड़ी पहली पढ़ लिया। केवे बाबो कर लिया बालपण। अरे केवे वेद पुराण, अवतारी नर रूप में बाबो चतुर सुजान। अलख पुरुष हरिराम जी 2 वर्ष रे बाद जगत पढ़ाई छोड़ कर, कर पिछली वो याद। हरिराम जी पढ़ाई तो छोड़ दी, लारली याद करी, मैं तो अठे लीला करने रे वास्ते आयो हूँ, इण बारखड़ी में लाग जाऊं तो भगतां रो उद्धार कीकर होई, दुख दूर कीकर होई। कांई केवे, बिरथा खोया घणा दिन देख, बाबे रे मन में सोच हुयो। अरे धोरां बीच धणी री मोटी धाम, कलजुग में बाबो प्रगटियो। चिंत्या बापी चित्त में, चित्त में घणी चिंता हो गई हरिराम जी ने कहनी, डूबो सोच समंद, खा पी खोयो जगत में, भजियो नहीं गोविंद। हरिराम जी कहे, ओहो, खावण में पीवण में ना उम्र तो ही जाई परी। और जको परमपिता परमेश्वर, छित जल पावक गगन समीरा, पंच रचित अति अधम शरीरा, पांच तत्वां रे जिण शरीर री रचना करी है, उणने तो मैं याद ही नहीं करियो। मनड़ा चेत हो क्यों अचेत, अरे बालकपण थारो बीत गयो। हरिराम जी के मन थोड़ो चेत, अचेत कीकर हुयो, बालकपणो बीते है। धोरां बीच धणी री मोटी धाम, कलजुग में बाबो परगटियो। कांई केवे, अरे नैणा उड़ गई नींदड़ी रे भूंडी मन री तास रे, नैणा उड़ गई नींदड़ी भूंडी मन री तास। निस दिन जाले कालजो, अरे करे जीव रो नाश, कळू में बाबो परगटियो रे। धोरां बीचे धणी री मोटी धाम, कळू में बाबो परगटियो। नैणा उड़ गई नींदड़ी, अरे भूंडी मन री त्रास, निश दिन निश नांव रात रो है, जाळे काळजो। ये त्रास यानी आशा है जो हमेशा काळजो बाळिया करे, करे जीव रो नाश, जीव रो ही नाश कर देई। ईश्वर जीव अंश अविनाशी है, मगर आशा तृष्णा नदियां भारी, बह गया बड़ा बड़ा भेखधारी। इण वास्ते हरिराम जी के हमें चेतण रो मौको है, ब्याव कर लेऊं और गृहस्थ में आ जाऊं तो लारली बातां हेंग भूल जाऊं। पड़ियो सोच समंदर रे बीच, मिनखापण एलो जाय रियो। अरे धोरां बीच धणी री मोटी धाम, कलजुग में बाबो परगटियो। आ लीला लखी लाल री रे ज्ञानहीन संसार। लीला लखी नहीं लाल री रे ज्ञानहीन संसार। ब्रह्म ज्ञानी बिरला करे, ब्रह्म ज्ञान बिरला करे। अरे बातां तणो विचारे, कळू में बाबो परगटिया। धोरां बीच धणी री मोटी धाम है, कळू में बाबो परगटिया। लीला लखी नहीं लाल री, वांरी लीला ने कुण जाण सके? एड़ी अजब लीला ही, ज्ञानहीन संसार। अरे ब्रह्म ज्ञान बिरला करे, बातां तणो विचार। अब हरिराम जी महाराज कई केवे, गुरु ज्ञानी हरिराम जी, हुआ वर्ष में 20, छोड़ सकल संसार ने नाम रटे जगदीश। 20 वर्ष री उम्र में हरिराम जी महाराज संसार छोड़ दियो। जवान अवस्था देख कर आवे भाई सैण, मात पिता रे सामने बोले मीठा बैण। एक आवे दूजो उठ जाए, बांरे मन में सोच हुयो, धोरां बीच है धणी री मोटी धाम। एक आवे दूसरो आ जावे, तीसरो आ जावे, हगई रे वास्ते आवे के सगपण कर दो और आपरे बालक ठीक है, करम बीजो ठीक है, और म्हारी बाई आपरे कंवर साहब ने, बाप जी ने म्हे देवणी चावां, पण हरिराम जी महाराज तो गांव बारे बैठा, धोरे रे माथे किणने देवे? वो म्हारे तो धुन ही और जगह लागोड़ी, राम धुन लागी रे गोपाल धुन लागी, राम धुन लागी रे गोपाल धुन लागी। ओ हरि धुन लागी रे, प्रभु धुन लागी लागी, राम धुन लागी, राम धुन लागी लागी, प्रभु धुन लागी। कंचन काट लगावसी, ए बीरा दुश्मन भाई सैण, कंचन काट लगावसी दुश्मन भाई सैण। अरे बातां सुण हरि ब्याव री, बोले मीठा ए तो बैण, कळू में बाबो परगटिया। धोरां बीच धणी री धाम जी, धोरां बीच धणी री मोटी धाम, कळू में बाबो परगटिया। आ फंदे में फसणो नहीं, अरे निस्ते लीनो धार। अरे बचणो कठिन जगत सूं, अरे खांडे वाली देखो धार, कळू में बाबो परगटिया। धोरां बीच ओ धणी री धाम, ओ धोरां बीच, ए धोरां बीच में धणिया री मोटी धाम, कळू में बाबो परगटिया। ओ धोरां में ए धणिया री धाम जी दी। गुरु मेरे मोहनदास है दोस्तों, नाम मेरा भागीरथ। है दोस्तों, गुरु मेरे मोहनदास है दोस्तों रे, थोरा बीच धणियां री मोटी धाम, कड़ू में बाबो परगटिया। थोरा बीच धणियां री मोटी धाम, कड़ू में बाबो परगटिया।